आम चारिपाखरे प्रतिदिन आमे केत्ते कण देखुचे केबे मनरे प्रश्न उठिछि कि एही सबु जिनिस प्रकृतिरे विशुद्ध कि आजिर एही विश्लेषणरे आमे नवम श्रेणीर भौतिक विज्ञानर एही अति गुरुत्वपूर्ण प्रसंग उपर आलोचना करिबा। आम चतुर्दिगरे थिबा पदार्थर वैज्ञानिक स्वरूप कण ताहा बुझिबा पई एक मजादार यात्रा आरंभ करिबा। तेबे आजिर आलोचनारे आमे मुख्यतः केउ सबु विषय उपरे फोकस करिबा ताहा उपरे टिके नजर पकाइबा। प्रथमे विशुद्धतार भ्रम कण ताहा बुझिबा, तापरे मिश्रणर विश्लेषण, द्रवण, सस्पेंशन एवं कलॉइड विषय जानिबा। शेषरे भौतिक और रासायनिक परिवर्तन एवं मौलिक और यौगिक पदार्थ विषय आलोचना करिबा। चलंतु आगको बढ़िबा। अच्छा, प्रथम विषय हेउछि विशुद्धतार भ्रम। आमे बजाररु पैकेट क्षीर किंबा घिओ किनिबा बेले बड़ बड़ अक्षरे लेखा थाए विशुद्ध बा प्योर, किंतु भाबंतु तो वैज्ञानिक दृष्टिकोणरू एहा प्रकृतरे विशुद्ध कि? एही शब्दर प्रकृत अर्थ बोधुए आमे भाबुथिबा अर्थठारू संपूर्ण अलगा। हाँ, साधारण भाषारे विशुद्ध माने होछि जोंथिरे पानी बा अन्य किछि अपमिश्रण होई नाही, किंतु विज्ञान एहाकु माने नाही। विज्ञान अनुसारे गोटिए पदार्थ केवल सेतेबेले विशुद्ध जेतेबेले तार कणिकागुड़िक केवल गोटिए प्रकारर होइथिबो एवं सेगुड़िकर रासायनिक गुण संपूर्ण समान थिबो। सेही हिसाबरे देखिले आमर सेही विशुद्ध क्षीर प्रकृतरे जल, फैट एवं प्रोटीनर एक मिश्रण। तेणु विज्ञान दृष्टिरू एहा आदौ विशुद्ध नुहे। आश्चर्य लागुछि ना? तेबे एही मिश्रण प्रकृतरे कण? आसंतु द्वितीय भागरे एहार विश्लेषण करिबा। सरल भाषारे कहिले मिश्रण हेउछि एकाधिक विशुद्ध पदार्थर एकत्रीकरण। आम चारिपाखरे थिबा अधिकांश पदार्थ जेमिति कि समुद्र पानी, माटी, खनिज द्रव्य एसबु गोटिए गोटिए मिश्रण। आउ एहार सबुठारु बड़ खासियत हेउछि आमे चाहिले छाणिबा, फुटाइबा किंबा बाष्पीकरण भली साधारण भौतिक प्रक्रिया द्वारा एहार उपादानगुड़िकु सहजरे अलगा करि पारिबा। मिश्रणकु आमे दुईटी मुख्य भागरे विभक्त करि पारिबा। गोटिए हेला समजातीय मिश्रण आउ गोटिए हेला असमजातीय मिश्रण। समजातीय मिश्रणरे सबु उपादान एते भल भाबरे मिसि जांती जे खाली आखिरे बारी होय नाही, ठीक चीनी पानी भली सबुआडे समान मिठा लागिबो। किंतु असमजातीय मिश्रणरे उपादानगुड़िक ठीक भाबरे मिसंती नाही, जेमतिकि पानीरे तेल मिसाइले दुईटी अलगा अलगा स्तर स्पष्ट बारी होई जाए, नुहे कि? एबे आलोचनाकु टिके गभीरकु नेबा। तृतीय पर्याୟରେ आमे बुझिबा द्रवण, सस्पेंशन एवं कोलॉइड कण। प्रथमे आसुछि द्रवण, जाहाकु आमे सल्यूशन मध्यम कहू। ग्रीष्म दिने जेउ लेंबु सरबत पिया जाए ताहा हेउछि एक द्रवणर बढ़िया उदाहरण। एथिरे दुईटी जिनिस थाए, द्रावक जहा अधिक परिमाणरे थाए जेमितिकि पानी, आउ द्रव जहा कम परिमाणरे थाए जेमितिकि चीनी बा लुण। चीनी पानीरे एमिति मिलाई जाए जे खाली आखिरे खोजिले भी मिलिब नाही। एपरिकि आमे प्रश्वासरे नेउथिबा वायु मध्य अनेक ग्यासर एक विशाल द्रवण। द्रवणर सबुठारु आश्चर्यजनक गुण हेउछि एहार कणिकार आकार। एहा 1 नानोमीटररु भी छोटो, एत्ते छोटो जे एहादी जदि आमे गोटे आलोक रश्मि मारिबा तेबे ताहा विच्युरित बा स्कैटर होई पारिबो नाही। आउ गोटे कथा, एहा अत्यंत स्थायी। एहाकु जेते समय स्थिर रखिले भी चीनी तळे बसी जीव नाही। तेणु एहा हेउछि गोटिए परफेक्ट समजातीय मिश्रण। द्रवणर पूरा विपरीत हेउछि सस्पेंशन। धरंतु ग्लासे पानीरे किछि कादुआ बा बाली गोळाई देबा, कौन हेबो? कणिकागुड़िक पानीरे मिलाइबे नाही, बरं एणेतेणे भासुथिबे आउ खाली आखिकु खूब स्पष्ट देखा जाउथिबे। एहा एक असमजातीय मिश्रण। जदि से ग्लासटिकु आमे किछि समय बिना छुई सेमिति रखिदेबा, सबु कादुआ बा बाली धीरे धीरे तळे बसिजिब, अर्थात एहा संपूर्ण अस्थायी। वर्तमान आसंतु भेटिबा रसायन विज्ञानर सबुठु बड़ छलनाकारीकु। ताहा हेउछि कलॉइड। कलॉइड देखिबाकु पूरा समजातीय द्रवण परि लागे, किंतु प्रकृतरे एहा एक असमजातीय मिश्रण। आमर सेही आरंभर क्षीर उदाहरण मने अछि त? ताहा एक कलॉइड। एहार कणिकागुड़िक एते भी छोट नुहंती जे आलोककु अटकाई तारिबे नाही, किंतु सस्पेंशन भली एटी बड़ भी नुहंती जे खाली आखिकु देखाजिबे। एहा ठीक मझी मझिया अवस्थारे थाए। आउ एही कोलॉइडर गोटे दमदार गुण हेउछि टिंडल प्रभाव। जेतेबेले कोलॉइड माध्यम देई एक आलोक रश्मि जाए, एहार कणिकागुड़िक सेही आलोककु विच्छुरित करि दियंती, अर्थात चारिआडको खेलाई दियंती। फलरे आलोकर रास्ता आमकु स्पष्ट देखा जाए। केबे घन जंगलरे बड़ बड़ गछ डाल फांकरे सूर्यकिरण आसुथिबार देखिछंती तो सेटी बायोरे थिबा क्षुद्र जलकणा एक कोलॉइड परि काम करे। ताहा ही टिंडल प्रभावर एक जीवंत उदाहरण। एही तीनोटी मिश्रणकु मने रखिबा पई एही तुलनात्मक चित्रटी बहुत साहाय्य करिब। देखंतु,
ଦ୍ରବଣ ହେଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମଜାତୀୟ, ଏହା ଆଲୋକ ବିଚ୍ଛୁରିତ କରେ ନାହିଁ। ସସ୍ପେନ୍ସନର କଣିକା ବଡ଼, ତେଣୁ ତାହା ତଳେ ବସିଯାଏ ଆଉ ଆଲୋକ ବି ବିଚ୍ଛୁରିତ କରେ। ଆଉ କୋଲଏଡ୍ ହେଉଛି ଏହି ଦୁଇଟି ମଧ୍ୟରେ ଏକ ବ୍ରିଜ୍ ଭଳି, ଯାହା ତଳେ ବସେ ନାହିଁ କିନ୍ତୁ ଆଲୋକର ଗତିପଥକୁ ଦୃଶ୍ୟମାନ କରାଏ। ଏଇଭଳି ତୁଳନା କରି ପଢ଼ିଲେ ବିଜ୍ଞାନ ବହୁତ ସହଜ ଲାଗିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଚତୁର୍ଥ ଭାଗକୁ, ଭୌତିକ ଏବଂ ରାସାୟନିକ ପରିବର୍ତ୍ତନ। ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଆମେ ଅନେକ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖୁ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ବରଫ ତରଳି ପାଣି ହେବା କିମ୍ବା ପାଣି ଫୁଟି ବାଷ୍ପ ହେବା। ଏଠାରେ କେବଳ ପଦାର୍ଥର ଅବସ୍ଥା ବଦଳୁଛି, କିନ୍ତୁ ମୂଳ ରୂପରେ ତାହା ତାର ଜଳ ବା H2O ହିଁ ରହୁଛି। ତେଣୁ ଏହା ଏକ ଭୌତିକ ପରିବର୍ତ୍ତନ। କିନ୍ତୁ ଟିକେ ଭାବନ୍ତ ତ, କାଠ ଖଣ୍ଡେ ଜଳିଗଲେ କ'ଣ ହୁଏ? ତାହା ପାଉଁଶ ଏବଂ ଧୂଆଁରେ ପରିଣତ ହୁଏ। ସେଠାରେ ଏକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନୂଆ ରାସାୟନିକ ପଦାର୍ଥ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। କାଠର ଗୁଣ ଆଉ ପାଉଁଶର ଗୁଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଲଗା। ଏହାକୁ ଆମେ କହିବା ରାସାୟନିକ ପରିବର୍ତ୍ତନ କିମ୍ବା ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ପାର୍ଥକ୍ୟଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ପଷ୍ଟ, ଠିକ୍ ନା? ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପହଞ୍ଚିଗଲେଣି ଆମ ଆଲୋଚନାର ଅନ୍ତିମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ, ପଞ୍ଚମ ଭାଗ, ମୌଳିକ ଏବଂ ଯୌଗିକ। ବିଶୁଦ୍ଧତାର ପ୍ରଥମ ପରିଚୟ ହେଉଛି ମୌଳିକ ବା ଏଲିମେଣ୍ଟ। ଏହା ହେଉଛି ଆମ ଦୁନିଆର ସବୁଠାରୁ ମୌଳିକ ନିର୍ମାଣ ସାମଗ୍ରୀ ବା ବିଲ୍ଡିଂ ବ୍ଲକ୍ସ। ଏହାକୁ ଭାଙ୍ଗି ଆଉ କୌଣସି ସରଳତର ପଦାର୍ଥ ବାହାର କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ଏହା ନିଜେ ହିଁ ମୂଳ। 1661 ମସିହାରେ ପ୍ରସିଦ୍ଧ ବୈଜ୍ଞାନିକ ରବର୍ଟ ବୟାଲ ପ୍ରଥମେ ଏହି ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। ଲୁହା, ସୁନା କିମ୍ବା ଆମେ ନିଶ୍ୱାସରେ ନେଉଥିବା ଅକ୍ସିଜେନ୍, ଏସବୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ମୌଳିକ। ଏମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିଶୁଦ୍ଧ। ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରକାରର ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥ ହେଉଛି ଯୌଗିକ କିମ୍ବା କମ୍ପାଉଣ୍ଡ। ଯୌଗିକ ହେଉଛି ଦୁଇଟି ବା ଅଧିକ ମୌଳିକର ଏକ ସୁନ୍ଦର ରାସାୟନିକ ମିଳନ। କିନ୍ତୁ ଏହାର ଏକ କଡ଼ା ନିୟମ ଅଛି। ଏହି ମିଳନ ସବୁବେଳେ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ବସ୍ତୁତ୍ୱ ଅନୁପାତରେ ହୋଇଥାଏ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଜଳ, ବର୍ଷା ପାଣି ହେଉ ବା ଲ୍ୟାବ୍ରେ ତିଆରି ପାଣି, ସେଥିରେ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଏବଂ ଅକ୍ସିଜେନ୍ର ଅନୁପାତ ସବୁବେଳେ 1:8 ହିଁ ରହିବ। ଏହି ପରଫେକ୍ଟ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟତା ହିଁ ଏହାକୁ ବିଶୁଦ୍ଧ ବୋଲି ପ୍ରମାଣିତ କରେ। ଏହି ମୌଳିକ ଓ ଯୌଗିକ ମଧ୍ୟରେ ଥିବା ପାର୍ଥକ୍ୟଟି ବହୁତ ଚମତ୍କାର। ମୌଳିକକୁ ଆଉ ଭାଙ୍ଗି ହେବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଦୁଇଟି ମୌଳିକ ମିଶି ଏକ ଯୌଗିକ ତିଆରି କରନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ଗୁଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଦଳିଯାଏ। ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ ଦେବି। ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ହେଉଛି ଏକ ଗ୍ୟାସ୍ ଯାହା ନିଜେ ଜଳିଯାଏ, ଆଉ ଅକ୍ସିଜେନ୍ ତାହା ଜଳିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। କିନ୍ତୁ ଏହି ଦୁଇଟି ମିଶି ଯେତେବେଳେ ଯୌଗିକ ବା ଜଳ ତିଆରି କରନ୍ତି, ସେହି ଜଳ ନିଆଁକୁ ଲିଭାଇ ଦିଏ। ଭାବନ୍ତୁ ତ, ପ୍ରକୃତିର କେଡ଼େ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଖେଳ। ଆଜି ଆମେ ଦୈନନ୍ଦିନ ଧାରଣାରୁ ବାହାରି ବୈଜ୍ଞାନିକ ସତ୍ୟର ଗଭୀରତାକୁ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ। ଏବେ ଆଲୋଚନା ଶେଷ କରିବା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ଛୋଟ ଟାସ୍କ। ଟିକେ ନିଜ ଚାରିପାଖରେ ନଜର ପକାନ୍ତୁ। ଯେଉଁ ସବୁ ଜିନିଷ ଦେଖାଯାଉଛି, ସେଥିମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ମିଶ୍ରଣ ଏବଂ କେଉଁଠି ପ୍ରକୃତରେ ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥ? ଆଜି ଯାହା ବି ଶିଖିଲେ, ସେହି ବୈଜ୍ଞାନିକ ଲେନ୍ସ ଲଗାଇ ଟିକେ ଭାବିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଏହି ତଥ୍ୟଭିତ୍ତିକ ଆଲୋଚନା ସମସ୍ତଙ୍କୁ ଖୁବ୍ ପସନ୍ଦ ଆସିଥିବ। ଏମିତି ନୂଆ ନୂଆ କଥା ଜାଣିବା ପାଇଁ ଏବଂ ବିଜ୍ଞାନର ମଜା ନେବା ପାଇଁ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରହନ୍ତୁ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।